नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे मुख्य खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात तालुकावार कोविड हेल्पलाईन सुरू. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोना संक्रमणाची माहिती सार्वजनिकांक दिवच्या दृष्टीन एक हेल्पलाईन सुरू केला. कोरोनाची लक्षणां कशी कळतली, ती कशी सामान्य लोकांक ओळखू मेळटली, तेमी ताप थंडी येयल्यार कोणाक संपर्क करचे हेजे बद्दल लोकांक गोंधळ जाल्लो. ह्या विशयाचेर चिंतन करून उत्तर कन्नड जिल्हा कार्यकारी मंडळान कोविड सहायवाणी म्हणल्यार कोविड हेल्पलाईन चालू केला. जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात वैयक्तिक सल्लो उपचार खंय कशे करचे हेजे बद्दल माहिती हे केंद्र दिता. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात एक केंद्र असे 24 तास एक डॉक्टर आणि एक सहाय्यक या सहायवाणी केंद्रात हजर असतात. त्या तालुक्याच्या लोकांनी संबंधित तालुक्यात कोविड हेल्पलाईनीचेर संपर्क केल्यार तेमी सहाय्य करतात आणि मानसिक धैर्य दिवचे काम ही हेल्पलाईन करता. कारवार सहायवाणी केंद्रात गेल्या 3 दिवसात 48 कोविड संबंधाचे कॉल आणि 164 कॉल लॉकडाऊन संबंधाचे समस्या विचारू लोकांनी संपर्क केलो. सगळ्या जिल्ह्यात 1400 पेक्षा जास्त लोकांक कॉल करून घेऊन समस्याचे निवारण करून गेले. काही लोकांनी या सहायवाणी वयल्यान होम आयसोलेटेड जावच्या संबंधान कोविड उपचार करून गेले. तशान जिल्ह्यात नवीनच जाल्ल्या ह्या हेल्पलायनीक लोकांनी बरोच प्रतिसाद दिला अशें कळयलां. हेजेर खंयच्या तालुक्यात कितले वॅक्सिनां, खंयच्या आस्पत्रेत बेड वॅक्सिन आसात ही माहिती मेळटली. तशेंच कारवार तहसीलदार ऑफिसात सुद्दां असली सहायवाणी चालू केला. दिवसा कनिष्ठ 10 तरी कॉल स्वीकारून डॉक्टर आणि जिल्हा प्रशासन तेमकां योग्य मार्गदर्शन दिता. ज्या व्यक्तीक गरज आसा तेमी ह्या नंबराचो संपर्क करू शकतात अशें कळयलां. डिस्ट्रिक्ट कंट्रोल रूम हेल्पलायन नंबर आसा पळया. कारवार 08382 226331. अंकोला 08388 230243. कुमटा 08386 222 054. होन्नावर 08387 220 262. भटकळ 08385 226 422. शिरसी 08384 226 383. सिद्धापूर 08389 230127. येल्लापूर 08419 261129. मुंडगोड 08301 222 122. हळयाळ 08284 220 134. भटकळ 08383 282723. दांडेली 08284 295959 अशी आसात. क्षुल्लक कारणावयल्यान झगड्यात एक व्यक्तीलो खून, आरोपीक अटक. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कुमटा तालुक्यात चंदावर ग्रामात एक व्यक्तीक चाकू घालून खून केली घटना घडली. क्षुल्लकच्या कारणान जाल्ल्या झगड्यात नलीन कोठीबागील हेमी अबू तलीम हेमगेलो चाकू घालून सगळ्या समक्ष खून केलो असो आरोप आसा. घटनास्थळार पोलीस येवन आरोपीक अटक केला. पोलीस पुढील तपास चालू करतात. वाढत्या कोरोना कारणान IPL केले पोस्टपोन. IPL गव्हर्निंग काउन्सिल आणि BCCI हेमगेल मिटिंगात फैसला झालो. कोरोनाच्या वाढत्या महामारीमुळे IPL 14 स्थगित केलं आसा. IPLात भाग घेयल्या बऱ्याच खेळाडूत कोरोना पॉझिटिव्ह दिसून आल्यानंतर BCCIन हो निर्णय जाहीर केलो. पहिलेच कोलकाता नाईट रायडर्सच्या 2 खेळाडू कोरोना पॉझिटिव्ह झाले. आता चेन्नईचो बॉलिंग प्रशिक्षक तसेच दिल्ली आणि हैदराबाद टीमाचो एक खेळाडू कोरोना पॉझिटिव्ह झाले आसात. BCCIन सांगले की खेळाडू, स्टाफ आणि कर्मचाऱ्यांनी सुरक्षाकडे समजोता करचे ना. सगळेजण आपल्या परिवाराकडे या मुश्किल घडीत सुरक्षित पावतले. आज लग्न जावचो नवरो, काल कोरोनाक बळी.
कारवार तालुक्याचो नंदनगड्डा निवासी लग्न जावचो नवरो लग्नाच्या पहिल्या दिवसाक म्हणल्यार काल सोमाराक मरण पावलो. मरण जाल्लो युवक पुण्याच्या खाजगी कंपनीत काम करतालो. मे 4 तारखेक ह्या युवकाले लग्न फिक्स जाले कारणान हो युवक 1 महिन्या पयले घरा आयिलो अशें कळून येयला. गेल्या आठवड्या पयले बरें नाशिल्ल्या कारणान खाजगी हॉस्पिटलात हो युवक उपचार घेती आशिल्लो. उपचार दिवच्या डॉक्टरान तांकां कोवीड टेस्ट करून घे म्हण सुचयिल्ले. जाल्यार हो युवक लग्नाक कसले बी प्रॉब्लेम येनूच म्हण होम क्वॉरंटायन दवरून उपचार घेती आशिल्लो. पण डॉक्टर आल्या सुचयिल्ले प्रमाणे तेमी कोवीड टेस्ट करूं ना. सोमार दिवस तब्येत खूब बिगडले नंतर एम्ब्युलन्सार सिव्हिल हॉस्पिटलात व्हेले. जाल्यार हॉस्पिटलात भितर व्हरचे पयलेच ह्या युवकाले मरण जालें. मरणानंतर ह्या युवकाले कोवीड टेस्ट केल्यानंतर हो युवक कोरोना पॉझिटिव्ह म्हण दिसून येयले. कोरोना महामारी लागून काणकोणात 6 मे पर्यंत संपूर्ण व्यवहार बंद. काणकोण तालुक्यात कोरोना महामारीची साखळी तोडचीसाठी सामाजिक बांधिलकी जपून व्यापारान गुरुवार दिनांक 6 मे पर्यंत संपूर्ण व्यवहार बंद करचो निर्णय घेतला. नागरिकांक केल्ल्या आवाहनाक व्यापारान बरो प्रतिसाद दिलो. काल सोमार आणि आज मंगळवार चावडी वयले संपूर्ण बाजारपेठ बंद आशिल्ले. पाळोळे, 4 रस्ता, शेळेर हांचो संपूर्ण व्यवहार बंद आशिल्ल्यान सगळे कडेन थंड प्रतिसाद दिसून येयलो. चावडी वयले भाजी मार्केट सुद्दां आज बंद आशिल्ले. तालुक्यांतली बँका, पतसंस्था सुरू आशिल्ली. सरकारी कार्यालय उगडी आशिल्ली पण कर्मचारी वर्ग कमी आशिल्लो. खाजगी बंद आशिल्ली. जाल्यार कदंब बस सेवा 50% क्षमतेन सुरू आशिल्ली. या सगळ्या कारणान तालुक्यात नागरिकांनी तुरळक उपस्थिती दिसून आयली. काणकोणाची पोलीस यंत्रणा बी या सर्व व्यवहारात लक्ष दिवन आशिल्ली. या तालुक्यात काही भागातल्या घरात 5 पेक्षा अधिक रुग्ण मेळिल्ल्यान हो भाग कंटेनमेंट झोन म्हण जाहीर केला. सध्या होवरे, पाळोळे, गावडोंगरी, देळे, मास्तीमळ, श्रीस्थळ, राजबाग आणि किंदळे हे भाग कंटेनमेंट झोन म्हण जाहीर केला अशी माहिती जिल्हाधिकारी उदय प्रभू देसाई हांणी दिली. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लायक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.